देखो जी, आपका लाडला मन्नै वृद्धाश्रम में छोड़ा, आज इस पत्थर की दुनिया में मन्नै अकेले क्यों छोड़ के चले गए? इस सूट के चिथड़े मैं करूंगी और इल्जाम तेरे पे लाऊंगी और फिर देख घर में तमाशा। सूट जला दिया जो परसों मैंने 1600 का दिलाया था अपने प्यार से। देख ले माँ, मेरा ना, ऐसा गलत काम तो कोनी कर रही थी या न्यू। मेरे सामने मत ना आया कर, जब तू मेरे सामने आवे ना, मेरा सारा दिन खराब जावे। और पानी दे, पानी। ये माँ। या माला मन्नै छोड़ दे। बहुआं नै तोड़ बगाई। ए बेटी, थोड़ा सा बिछड़ा रह रहा, तड़के के तेरे हाथां गेल कपड़े धोए मैं। तन्नै बेरा सै के मन्नै पार्लर भी जाणा और मेरा जूस कड़ै? अपनी माँ का ध्यान रखा करो, माँ को खुश रखा करो। आज तो बहुत लेट उठी मैं भी, न्यूए उठे करूंगी तो रोज। जमा नया नया ब्याह हो रहा मेरा, तो चाह घणा ही है नया नया ब्याह का, शॉपिंग करनी, पार्लर में जाना। एक दिन बुढ़िया ने देख लूं, तो उंगली पर नचा कर रखूंगी बुढ़िया ने। किस तरह बैठी है। ए री सासू, इब लग नहीं करया कर तड़के का काम। आज ये काम करे के जाम हो रहे हैं। तन्नै बेरा सै के मन्नै पार्लर भी जाणा और मेरा जूस कड़ै? जूस देण भी नहीं आई आज अंदर। बेरा नहीं कि मन्नै 8 बजे जूस चाहिए हो है। के बेरा किस तरह का दिमाग हो रहा है, क्या सारे दिन भर माला ले रहेगी, बैठी रहेगी। ए बेटी, थोड़ा सा बिछड़ा रह रहा, तड़के के तेरे हाथां गेल कपड़े धोए, महंगे सूट थे, सारे खराब हो जांदे। इब यू रह गया बड़ा सा बेटी, के करेगी? के करवावेगी तू मेरे पे बेटी अब? बहाने मत ना बनाओ रे, कति कामचोर कहीं की। चूल्हे पे रोटी भी बनाणी सै और तन्नै ही बनाणी, मैं ना जलूं इस आग में। मेरा तो कोमल शरीर सै, जल जेगी मेरी त्वचा। और मन्नै तो ब्यूटी पार्लर में जाणा, तौली तौली गेहूं साफ कर ले ये। कामचोर, खाणा खाणा दे दे, 24 घंटे टिकड़े टिकड़े पर ठेलेंगी। ए प्रिया बहू, क्यों इस उर्मिला बहू पर इतना जुल्म ठा री है? जे तेरा सुसरा जिंदा नी, इसी कदे बाहर भी नी निकलण देता, सौं भी नी खावै था, तो तन्नै या नौकरानी बना रखी है। इतना कदम ठा लिया तन्नै इस पे। या तो घर की लिछमी थी, तन्नै आज या इसी डंडा डोरी बना दी इसकी। कुछ ख्याल कर ले, इतना जुल्म ना ठावै। के इल्जाम दोष रखे इस पे बेचारी पे। ए री दादी, बीच में टांग ना अड़ावै और अपनी राम तै माला जप ले। तेरा लाडला पोता आण हो रहा, तन्नै तो मैं फेर बताऊंगी, तन्नै भी मैं दुखी करके धर दी इब। जाणा तो था पार्लर में, इस बुढ़िया नै और खा ली उरै, सारे दिन भर टांग अड़ाओगी बीच में। देख ले, जब मेरा पति जिंदा था नी, मेरे तो कुछ भी नहीं घर तै लिकड़न भी देवै था, काम भी नहीं करण देवै था। अर इन्नै देख ले, मैं के नौकरानी बना रखी, सारे काम मेरे पे करवावै। सारा दिन मेरा ही लहू पी रखे इनने। यू भी तो ही कर दे, यू भी देख तो ही कर दे, सारे दिन मेरी रेल बना कर रखा है। होना चाहिए न्यू, बहुआं का सुख होए ना, मेरे तो उल्टे दुख दे रखे। के करूँ, इब करना ही पड़े। बहुआं का भी डर लागे, फिर बेटे आगे लावां, बेटे फिर मन्नै सुनावेंगे, तो कोनी करती, तो कहती होगी इस तक कुछ कुछ, और क्या करां, करना ही पड़ेगा। इधर कहूँ फिर नहीं आएगी, फिर चढ़ेगी मेरे ऊपर। पीसणा नहीं करे तो मैं। हाय, आज तो थकावट हो गई। इस बुढ़िया नै भी खा लिए, जद भी घर आऊं नी, इसके यही मंत्र चलते रहे। ओ दादी माँ, या माला मन्नै छोड़ दे। बहुआं नै तोड़ बगाई। या माला जपण के नी, तेरा टाइम, तेरे तो ऊपर जाने का टाइम हो रहा। और जब भी मैं आऊं नी थका रहा घरां, जदे तेरे ये ड्रामे चलते पावां। तन्नै न्यू बेरा, छोरा बाहर काम पै तै आवै, सुख शांति तै बैठण देवै, चाह पानी पीण देवै, तो ये जब बोलै नी, मेरे ये दिमाग में चढ़ जावै और मेरे सर में दर्द हो रहा। चल उठ, अपना सो जा। पर या के माड़ी बात है, या तो अच्छी बात है। अरे मैं कुछ सुख शांति खातर करूँ हूँ, बजू हूँ माला मूला। जप रखी तन्नै सुख शांति खातर, तो अपना भीतर जा, सो जा। मन्नै मेरे सर में दर्द हो रहा, मन्नै थारी शक्ल देखूं नी, मेरा दिमाग खराब हो जावै, दिमाग खराब। बेटे तै पानी दे दूं, या तो भीतर पड़ी सोण लाग रही, नहीं फिर मेरे ऊपर चढ़ेगी, रो करेगी। बाहर तै आया फिर मेरे ऊपर चढ़ेगा। ला दे के एक के दो, पानी नी देंदी, न्यू नहीं करती। बेटा पानी पी ले, गुस्सा नहीं करा। तेरे तै कितनी बार कह रख्या है, मेरे सामने मत ना आया कर। जब तू मेरे सामने आवे ना, मेरा सारा दिन खराब जावे। और पानी दे, पानी। 70 बार समझा। समझा रखा, मेरे आगे ना करो। इतना बको, सारे दिन इतनी बका के रखा, मेरे ऊपर तारे सारा जलेवा। उन्हें तो कुछ कहता कोनी, मेरे ऊपर ही है सारा दारमदार। यो देख ले, फिर मन्ने ही संभालना पड़ेगा। आज तो इस बुढ़िया का ऐसा हश्र करूंगी ना कि जिंदगी भर याद रखेगी मेरी सासू। इसने मेरे से जबान लड़ाई थी, न्यू कोनी बेरा मैं चीज के सूं, तन्ने मैं बताऊंगी। इब देखदी जा। मैंने कही थी, फलानी की धिकड़ी मेरे पति के आगे मेरी बुराई करे। शादी होए मन्ने कितने दिन होए, महीना भी नहीं हुआ। देख, काढ लिया मन्ने भी अपना नया सूट, जमा काचा सूट। और ये भी सूट के चिथड़े मैं करूंगी और इल्जाम तेरे पे लाऊंगी। और फिर देख घर में तमाशा। मन्ने सूट का दुख कोनी, अरे खुशी भी तो है जब तेरे ऊपर बाजेगा। ले मेरी सासू, अरे देख। सुनो जी, कड़े रह लिया आप, मैं बुलान लग रही हूँ आपने कद की। अरे क्या आफत आ गई है यार, काम करना है थोड़ा। क्यों मुंह चढ़ा रखा है यूं? उरे देख लो, आपकी मम्मी ने के कर दिया यो। आप यो सूट मेरे खातर ले आए थे नी, मम्मी ने पाड़ दिया। न्यू कहवे थी कि तेरे वास्ते ले आवा, मेरे वास्ते कुछ भी कोनी ले आंदा। देख लो क्या हाल कर दिया इस सूट का। यू तो मैंने तेरे ते 1600 का परसों ही दिलाया था। एक बारी भी कोनी पहरया था मैंने। उसकी इतनी हिम्मत। मम्मी! इतनी जले आपकी मम्मी मेरे से। देखो बेटा। इस सूट पे तूने प्रेस लगाई है? ना बेटा, मैंने कोनी लाई इस पे प्रेस, या तो झूठ बोला। अच्छा, या झूठ बोलेगी? मैंने रोला कर रहे हो तमे? मैंने कोनी छेड़्या सूट। देख ले, तेरी बहू ना, घर की लक्ष्मी ना, मेरी धर्म पत्नी, मेरी पत्नी का सूट जला दिया, जो परसों मैंने 1600 का दिलाया था अपने प्यार से। देख ले माँ, मेरा ना, ऐसा गलत काम तो कोनी कर रही थी या न्यू। अच्छा, मैं झूठ बोल रही हूँ? देख ले। और या झूठ बोल रहा है। देख ले के किस का मेरे ऊपर हो कमान लग रही। या नी इसकी आंधी है। समझ की बात। ये तो ऐसे भी बोल रही थी, तेरे को जल्दी इस घर से निकलवा दूंगी। अच्छा। हाँ, ये दादी भी बोल रही थी। चुप हो जा, बस फैसला यहीं पे होएगा। ये सूट 1600 रुपए का ला रखा, 1600 का सूट और 600 रुपए सिलाई के तू देगी, नहीं तो तेरे को घर से निकाल दूंगा। ना बेटा, मैंने कोनी चाहिए, जो करया पाड़या बिना मैंने जलाया, अपने आप ही करया होगा ना, या मेरे पर इल्जाम लावा। चल निकल यहाँ से, निकल जा, जा। इतने इतने इल्जाम लाओ था माड़े माड़े। हाँ? कोई बात नहीं प्रिया, रो ना। मैं झूठी हूँ, मैं चली जाती हूँ इस घर से। नहीं। महीना भी नहीं हुआ शादी करके आ रही हूँ। कलेश ना करो थामे, कोई बात नहीं, मेरी तनख्वाह देख मैं दे दूंगी, कलेश ना करो, शांति कर ले, समाई कर ले। मैं तो तुझे वैसे भी देने हैं। दे देंगे, तो ले लिए, वहां पर चुक लिए। बड़ी टिकाई कर ले, जमाना ये दादी भी पता है क्या क्या बोल रही थी कि ये दादी ऐसे बोल रही थी कि खानी डाणी है, सारे पैसे खा जाती है कुलदीप के। अच्छा, कोई बात नहीं। इल्जाम ना लाओ म्हारे। चुप हो जा। शॉपिंग करती है सारे दिन, यही बोलती है ये भी सबके पास। हम ऐसी बस गाँव बात नहीं करते। अभी मैं बैठी थी बाहर। इसको तो कुछ कहने का है ही नहीं, इसके तो कुछ ही दिन रह रहे, भगवान इसको तो ले जाएगा, तू शांत हो जा। मैं तने को भगवान आगा हाथ जोड़ू, ए भगवान, मने साथ ले जा, तेरे जेड़े में मैं फंसूं ही नहीं। तेरी भगवान इच्छा जरूर पूरी करेगा। करेगा तो मैं तो यार मनाऊं, दर किन्नस के आरू राम मने सांझ लग दफा कर दे। ए उर्मिला, ए उर्मिला। हाँ माँ, तो इतनी रात में क्यां तो उठ के आ गई, तो गिर जाएगी तो कुत्ता तन्ने दिखता ही कोन्या। ए मेरी बेटी उर्मिला, मैं आंख्यां तै आंधी हूँ, मेरा दिल तो आंधी कोनी, मैं निगरानी सारा देखूं, सारा करूं, सारा मन्ने निगरानी करूं, देखूं, मेरी आत्मा तो नहीं देखण लाग रही है। मेरा कुलदीप मेरा पोता नहीं है, वो तो पत्थर है, पत्थर है। के करां माँ, फिर करना तो पड़ेगा ही। कहूँ इतने इतने तेरे ऊपर क्या ठहर के कदम तेरे ऊपर, पोता नहीं है वो मेरा, वो तो पत्थर हो रहा है। कोई नहीं माँ, कदी तो समझेगा, कदी तो अकल आवेगी। कद समझेगा? तेरे गैल भी इतनी वा बना रखी, सारा दिन तंग रहे, सारा दिन कामां में, यू भी कर, यू भी कर, दो बड़ी राम कोई नहीं माँ, काम तो करम होवा कर लेंगे, के काम ने करो करे। ये भी घर में कलेश करवावेंगे, करेंगे, फिर वह उसने मेरे ऊपर के करां रे, आज दिन हो रहा, डर दे सी राक्षसनी आ रही है, सारी बातें डर रहा काम ना तो। सबकी इज्जत रखनी, बेटे की भी रखनी पड़े, बहू की भी रखनी पड़े, आ रही है सारे दिन। कलकुंची सी, हटदी नी, मानदी नी। फिर के करें, लोगां आगे ला दा अपने। क्यां खातर के बना ला, तो अपना घरों में बात सुन जा, भाई ठीक। दूसरा आगे नी कुछ भी कहा जांदा। हो जा माँ तो फिर। कई करें, पूत पड़ोसी हो हैं। आपां गम खा जांगे, ये कोई नी गम खावें। फिर नहीं तो सोच का करना पड़ रहा, और के करां? करना पड़ बेटी, मैं रही तेरे गैल, टेंशन ना लेवे घणी, जिसा अपना अपना करे जाए कर। इनका तो आगे करना ही पड़ेगा भी, और के करां? नकटी ना साइए इसी हो, वहीं वाली कलकुंची है, किसी का कह्या नहीं मानदी। ठीक है माँ, तो सो जा। क्या तो आधी रात ना आ गई माँ तो। नींद तो कोई नहीं आती, मैं के करूँ, मन्ने तो सारा दिन टेंशन रहे है। कोई नहीं, सो जा तो, जो होंदी वो होवेगी, देखते रहेंगे माँ। आजा, आजा, सो जा। कड़ी नींद ना तो ऐसी आंदी, और के करां, सारे दिन। देख लो जी, आपके जाए पीछे कितना कुछ देखना हो रहा मन्ने। और कदी आप मन्ने घर तै लिकड़न भी देवो थे, हाथ भी नी कर लाण देवो थे। और आज यो मन्ने यो दिन देखना हो रहा। के करूँ, करना पड़ा। कदी भी नी माड़ा सा भी दुख देखण देता, यो भी मैं ल्या दूंगा, यो भी मैं ल्या दूंगा। अर ऐसी बहू आई, मेरा के हाल कर रख्या। दादी ने मन्ने इतना तंग करी, बहुत ज्यादा। सारा दिन बुढ़िया मेरे गैलों, मैं और मेरी माँ ही है जो मेरे गैलों इतना वो करी है। बेटा बेटा सिखा रखे, मैं तन्ने सोचूं थी ऐसी बहू आवेगी, ऐसी बहू आवेगी, बहू देखी। बस पूछा नहीं, ये के करूँ, उसके आगे सारा करना पड़ रहा। आपके जाए पीछे बहुत कुछ देखना हो रहा मन्ने, मन्ने भी गेल ही ले जाते इसतै अच्छा तो। के बेटी बहू और करे, मन्ने तो नहीं इतना हो रहा था कि मेरा बेटा है, मेरी बहू है, बहू बेटे ने तो मैं बस बना दी। माँ ही आई, मेरे तो जो कुछ है, यही बेचारी मेरे गैल लग रही। इसमें फिर मन्ने अब जीने नहीं देंदे सारे दिन। बस माड़ी माड़ी बातों पे, माड़ी माड़ी बातों पे उसने पका देगी, नू कर, नू कर। इतनी तंग हो रही बस, मैं पूछा नहीं। आपके जाने के बाद तो मेरा जमा इतना वो बना रखा। बहुत तंग हो रही मैं, बहुत तंग हो रही। इतना अत्याचार सहन लग रही बहुत। के करूँ, करना पड़ा, फिर बेटे का भी देखना पड़ा। देखो जी, मैं तो आपको सही कह रही हूँ, आपकी माँ ने तो मेरा इतना खून फूक रख्या सै सारे दिन भर। तो ही आप टेंशन ना तन्ने बेरा है कि मैं तेरे पीछे इस घर में आई हूँ, कितना प्यार करूँ मैं आप तै। आपके लिए तो मैंने अपना सब कुछ छोड़ दिया। मन्ने बेरा है, तन्ने बताने की जरूरत ना प्रिया, मेरी बात ध्यान तै सुन। मन्ने शहर में एक मकान ले लिया, छोटा सा, जिसमें आपां दोनों रहेंगे। आप मेरा कितना ख्याल रखो सै, मेरे बारे में कितना सोचो, और इन दोनों का क्या होएगा? इन दोनों का भी इंतजाम मैंने कर दिया। अच्छा, ये भी म्हारे गेलो जावेंगी? ना ना, अपने गैल कोनी जांदी। इनका तो सुनो जी, मैं तो आप तै यही कहूँ, देखो, शहर में रवांगे, ये शहर जोगी कोनी, उड़े भी ये जुलूस काटेंगी। तो इस बात का तो मैंने पहले ही सोच लिया था। हाय रे, आप कितने अच्छे हो। आपां जवान बालक और अपने घर में चक चक बक बक करते रहे, ये मन्ने बात सोभदी कोनी, ठीक है? और ये तो अपने घर में जान के लायक कोनी, ये उस बात का टेंशन ना ले तो। अभी रुक, अभी इसकी क्लास में रखता हूँ। मम्मी, ओ माँ, इधर आ। हाँ बेटे, के कहवै? देख माँ, माँ कहलाने के लायक तो है नहीं तो, फिर भी तन्ने मैं थोड़ी इज्जत दे रहा हूँ। मेरी बात दिमाग खोल कर, कान खोल कर सुन ले। म्हाने शहर में एक छोटा सा घर ले लिया, अरे हम दोनों वहाँ शिफ्ट होने की सलाह है म्हारी। फिर बेटा मन्ने भी ले जिए वहाँ। तुम्हारे को ओ, ना। ज्यादा जुबान ना चलाओ, मन्ने भी ले चल, कहीं नहीं लेके जानी है, यहीं रहना है, ठीक है नी? एक मिनट चुप हो जा। मैंने वहाँ पे एक छोटा सा घर ले लिया और उस घर में थम दोनों बुढ़िया शिफ्ट आने की नहीं, ठीक है? वो छोटा मकान है थोड़ा, और मैंने थारा इंतजाम कर, थम टेंशन ना लो, ठीक है? बेटा, मन्ने तो 9 महीने, 3 साल पढ़ाया, रो कर रख्या, तो ही मन्ने कड़े छोड़ेगा, मन्ने भी ले चल गया। और मेरी बात सुन, मन्ने यो घर बेच दिया, अर इब थामने मैं इसी जगह छोड़ूंगा, थारा पालन पोषण, दो टाइम की थाने रोटी मिलेगी, वृद्धाश्रम में थारा इंतजाम कर दिया मैंने। अरे इतना जुलम ना ढावा म्हारे पे, इतना वो नहीं करा, मन्ने तंग ना करा, मन्ने ले चल गया। ला, या बुढ़िया भी आ ली। इनका नाटक हो गया शुरू। उफ। अरे कुलदीप, देख, कुछ तो शर्म कर, कुछ शर्म कर। इस विधवा लुगाई ने इतनी तंग करे, तो आश्रम में छोड़े, तेरा शर्म है पल्ले? इतना जुल्म ना ठावे, शर्म कर ले। बुढ़िया, टेंशन ना ले, इसके साथ में तेरा भी इंतजाम कर दिया। हम तो दोनों कर ल्यांगे, पर तू लिहाज शर्म कर, नाक कटावे, गाल में नहीं फिर जोगा रहेगा। देख ले। म्हारी टेंशन ना लेवे, हमने रोटी देने वाले बहुत है, तो आश्रम में भी ना छोड़िए, तो अपनी संभाल लिए। हाँ। क्या करना चाहिए इन बुढ़िया का? मुझे तो इस नौटंकीबाज में हंसी आ रही है। ये आंसू, ये जो मगरमच्छ के आंसू बहा रही है ना, ये नौटंकी यहाँ नहीं चलेगी है बिल्कुल भी। हम तो जा रहे हैं, देखो मैं इनको अपने साथ तो ले नहीं जा सकती, क्योंकि इन लोगों ने मेरे को जितना तरसाया ना, अब ये तरसेगी यहाँ पे। तुम अपने जाके बैग पैक करो, वृद्धाश्रम की वैन तुम्हें लेने आती होगी। चल प्रिया, जल्दी से सामान। दफा नहीं करते। देखो जी, आपका लाडला मन्ने वृद्धाश्रम में छोड़ा, आज इस पत्थर की दुनिया में मन्ने अकेले की छोड़ के चले गए। रो ना बेटी, कोई बात नहीं, भगवान का घर देर है, अंधेर नहीं। भगवान उती नतीजा सब दिखावेगा। वा लचंगड़ आ रही है, वा आपको लात मारेगी, सारा पता चल जाएगा फिर। नमस्ते जी, तो आज का एपिसोड आप लोगों को कैसा लगा, कमेंट करके जरूर बताना। तो ये एक सिर्फ नाटक है, आप लोगों को एक संदेश देना था। ये कोई मतलब दिल पे नहीं लेना मेरी बहनें कि अपनी सासू पे इस तरह बात करे, बदतमीजी ते बात करे, अत्याचार करे। कई बार ऐसा हो जाता है, रियलिटी भी होती है कई लुगाइयों के साथ, कई बहनों के साथ, पर मेरी मम्मी के साथ ऐसा कुछ नहीं है। हाँ, मानो कि मेरी मम्मी विधवा असली में है भाई, मेरे पापा जी तो भाई, जो हमने आज एपिसोड बनाया, ये सिर्फ मेरी बहनों कोई मजाक में नहीं लेना। ये एपिसोड सिर्फ इतना दर्शाया गया है कि जो मेरी बहनें, माता जी जो विधवा, उनका पति जाने के बाद अगर बच्चे कितना तंग करते हैं उनको, है ना, तो भाई उसके दिल पे क्या गुजरती है, है ना? जब पति होता है तो वो उनके पास अपनी मन की बात कह सकती है। अब बहू बेटा के पास तो बहुत कम लुगाई है जो शेयर कर सके, पर अपनी बहू को भी बेटी की तरह मानना चाहिए, उसको प्यार करो। पर अगर बहू नहीं समझ रही है तब भाई अब दोनों हाथ से ताली तो बस, एक हाथ से ताली तो बजती नहीं है, ताली भी दोनों हाथ से ही बजे है। तो भाई अपनी माँ का ध्यान रखा करो, माँ को खुश रखा करो, ये देखा करो माँ को दवाई का टाइम हो रहा, माँ को दवाई का या किसी चीज़ की जरूरत तो नहीं, माँ को कपड़े की जरूरत तो ना। यानी कई लड़के हो हैं जो भाई वाइफ वाइफ तो दिलाते रहो हैं, पर ये भी देखना चाहिए जिन्हें मरता जन्म दिया, एक आधा सूट उस तै भी, मतलब मन खुश हो जावे, है ना। तो मेरी बहन कोई भी इस चीज़ को मजाक ना लेना, कभी ये सोचे कुलदीप बोल रहा। सिर्फ आप, मैंने प्रॉमिस किया कि आप लोगों को अच्छी चीज़ सिखाऊंगा, और अच्छी चीज़ किसी से भी सीखो, चाहे वो नशेड़ी भी हो, चाहे वो कोई भी हो, अच्छी चीज़ें हमेशा सीखनी चाहिए। तो मेरी बहनों, यही हमारी आज की वीडियो का उद्देश्य था। उम्मीद करा मेरी बहनों, आज की आपने वीडियो अच्छी लगी होगी। तो मेरी बहनों, अपना कमेंट ज़रूर बताना, और कुछ भूल चूक होगी उसके लिए भी माफ़ करना, और मेरी बहनों लाइक ज़रूर करना, बहुत मेहनत लगी है।